ज कलेक्शन ऑफ वेल डिफाइंड एंड डिस्ट्रिक्ट ऑब्जेक्ट सेट उन चबे कें नंबर के तरतीबेट चब सेट जहा फॉर्म आन टेब्यूलर फार्म डिस्क्रिप्टिव फार्म बिल्डर रेगुलर फॉर्में चबो है जो नंबर्स की सूरत में हो या असली सूरत में हुए डिस्क्रिप्टिव फॉर्म चो है जुमले की सूरत में हो सेट बिल्डर फॉर्म उन चबो निशान की सूरत में हो पॉइंट्स जिनकी मदद से सेट के चाहता पेरी पॉइंट है यूज कैपिटल लेटर ऑफ अल्फाबेट फॉर डिनोटेड सेट जो असटा उन कोई भी अस नालो अल्फाबेट जो इंग्लिश अल्फाबेट जो पर असो ख्याल रखो आज कैपिटल एवरी एलिमेंट सेपरेट बाय कॉमा सेट में कोई भी एलिमेंट लिखों त हर एलिमेंट के कामा सा सेपरेट कंखा बाद में आए इन्क्लोज द सेट थ्रो कर्ली ब्रेकेट असांखे हिकिड़ो मतिलबु मखसूस हिकिड़ो ब्रेकेट ॾिनो वियो आहे जंहिंसां असां सेट खे बंदि कंदा आहियूं नालो आहे कर्ली ब्रेकेट उन बाद में आहे एलिमेंट्स डू नॉट रिपीट इन सेट जेको असां अगरि कोई बि एलिमेंट हिकिड़ो दफ़ो लिखूं था त असांखे उहो रिपीट नाहे करिणो उन बाद में टाइप्स आहिनि कुझु सेट जा जेके मां तव्हांखे ॿुधाईंदमि पहिरियों फाइनेट सेट अ सेट विच हैज़ लिमिटेड नंबर ऑफ एलिमेंट इज़ कार्ड फाइनेट सेट फाइनेट सेट उनखे चइबो आहे जंहिंमें लिमिटेड नम्बर हुजनि मतिलबु जेके असां ॻणे सघूं जीअं जीअं हिकिड़ो मिसालु लिखियलु आहे वन टू थ्री मतिलबु असां ॻणे था सघूं इहो असांजो एक्ज़ाम्पल हुयो हिकिड़ो उन खां बाद में आहे इनफाइनेट सेट अ सेट विच हैज़ अ अनलिमिटेड नंबर ऑफ एलिमेंट इज़ कॉल्ड इनफाइनेट सेट जंहिंमें अनलिमिटेड नंबर हुजनि जेके असां ॻणे न सघूं उनखे इनफाइनेट सेट चइबो आहे उन खां बाद में आहे सिंगल टन सेट सिंगल टन सेट अ सेट विच हैज ओनली वन एलिमेंट इज कॉल्ड सिंगलटन सेट सिंगलटन सेट उन चबो है जैमें सिर्फ सिर्फ एक एलिमेंट होज उन बाद में नल एंड वाइट सेट अ सेट विच हैज नो एलिमेंट इज कॉल्ड नल एंड वाइट सेट नल एंड वाइट सेट उन चबो है जैमें कोई भी एलिमेंट होने का बाद में इक्वल सेट इक्वल सेट टू सेट ए एंड बी आर आर कॉल्ड इक्वल इक्वल इक्वअल मतलब सेट इफ इफ द नंबर ऑफ एलिमेंट आर सेम मतलब बे जो सेट हुए सेम होजन एलिमेंट नंबर सेम होजन उन्होंने चाहो इक्वअल सेट उन बाद में इक्वेलेंट सेट टू सेट ए ए एंड बी आर कॉल्ड इक्वलेंट सफ द नंबर ऑफ एलिमेंट ऑफ बोथ आर सेम इज़ कॉल्ड एक्यूलेंट सेट मतिलबु हिन जा नम्बर बि से नम्बर ऐं एलिमेंट सेम आहिनि उनखे चइबो आहे एक्वुवेलेंट सेट उनखां बाद में कुझु सैम्बल्स आहिनि जेके मां तव्हांखे ॿुधायां त उन्हनि सां असांखे ख़बर पवंदी आहे सेट जे बारे में उनखां पहिरीं आहे जेका असांखे ॿुधाईंदी आहे त मतिलबु बिलोंग्ग टू माना तालुक़ु रखे थी माना उहा तालुक जे बारे में ॿुधाईंदी आहे त तालुक रखे थी उनखां बाद में ॿी जेका आहे उहा ॿुधाईंदी आहे त तालुक नथी रखे नॉट बिलोंग्ग मतिलबु बिलोंग्ग नथो रखे उनखां बाद में ॿी आहे इक्वल टू मतिलबु उहा इक्वल जी आहे मतिलबु असांखे ख़बर पवंदी आहे त उहा इक्वल जी आहे उनखां बाद में ॿी जेका आहे उहा आहे नॉट इक्वल टू मतिलबु उहा उन सां असांखे ख़बर पवंदी आहे त इक्वल नाहे हिकिड़ी एक्टिविटी आहे जेका मां तव्हांखे करे ॾेखारींदमि जो पहिरियों क्वेश्चन आहे त इफ ए जेके ए जा एलिमेंट आहिनि फाइव सिक्स सेवन एट उन बाद में आ बी सेट बी जा एलिमेंट आहिनि ए बी सी डी फिल इन द ब्लैंक्स विथ सेम्बल्स असांखे हिन सेम्बल्स सां ये फिल इन द ब्लैंक्स फिल करना है बुधाणो ॿुधाइणो आहे त कहिड़ा मतिलबु बिलोंग्ग र कहिड़ा नंबर्स बिलोंग रखन था ऐं नंबर्स बिलोंग बिलोंग्ग रखन रखनि पहिरियों आहे ए डेश फाइव डेश ए मतिलबु जेको फाइफ आहे उहो ए सेट सां बिलोंग रखे थो असांखे हिन पुस्टनि मां ॾिसणो आहे फाइफ जेको आहे उहो ए सेट सां ब्लॉन्ग रखे थो अगरि ब्लॉन्ग रखे थो त असांखे ब्लोन्ग जी निशानी ॾियणी आहे अगरि ब्लोंग्ग नथो रखे त असांखे नॉट ब्लोन्ग जी नॉट ब्लॉन्ग टू जी निशानी ॾियणी आहे सो पहिरें में असां ॾिठोसीं त ए सेट में फाइफ आहे त मतिलबु असांखे ब्लोन्ग टू जी निशानी ॾियणी आहे उनखां बाद में आहे नाइन डेश ए नाइन ए सेट सां ब्लांग नथो रखे त असां हिते नाड ब्लांग टू जी निशानी ॾींदासीं उन खां बाद में आहे एम ऐं एन खां बाद में टियों आहे एम डेश ए मतिलब जेको ए आहे ए सेट आहे उन में एम नाहे त असां नाड ब्लांग जी निशानी ॾींदासीं उन बाद में आहे सी डेश बी मतलब सी बी सेट में है आहे, हाँ ब्लॉग आहे, रखे तो अस ब्लांग टू जी निशानी से। बाद में बी डेश बी मतलब बी सेट में बी आस ब्लांग टू जी निशानी ींदे उन में सेवन डेश बी सेट बी में सेवन है अस नॉट ब्लांग टू की से

असांखे सेट जंहिं महिल ठाहींदा आहियूं त उन में असांखे कुझु पॉइंट्स ॾिनल हुयूं जेके मां तव्हांखे ॿुधाए चुकियुमि त उन में हुयो त असां कोई बि एवीमेंट ॿीहर सेट में रिपीट ना आहियूं कंदा त हिते रिपीट थियल आहे त हिनजे करे इहो सेट नाहे ऐं ॿिए क्वश्चन में जेके स्टार्स आहिनि उहे बि रिपीट थियल आहिनि त इहो बि सेट नथो थी सघे उन खां बाद में फ्री आहे हिन में बि ए रिपीट थियल आहे त इहो बि सेट नथो थी सघे उनखां बाद में हिते अचूं था त हिते टू बी रिपीट थियल आहे थ्री बी ऐं फोर बी त इहो बि सेट नथो थी सघे जेको मां अॼु जो लेक्चर ॾिनो आहे सेट ते उमेदु आहे त तव्हां पूरो सेट समुझी चुका हूंदव थैंक्यू डोंट फॉरगेट कॉमेंट प्लीज़